नमस्कार, स्वागत बा आप सबके हमारे एक और नए वीडियो में। आज है दिवाली, तो दिवाली के आप सबके ढेर सारी शुभकामनाएं। आज की तारीख है 31 अक्टूबर 2024 और अभी हम बानी पूजा वाले स्थान के पास। ये वीडियो में हम आप सबके दिखाएं घर के पूजा पाठ, माँ बाबू जी से मिलवाइम और दिवाली में का कुछ होता हमारा घर में और हम का करतनी, सारा कुछ वीडियो में आप सबके संगे शेयर करे वाला बानी, तो बनल रहिए लोग। ये हमारे घर के पूजा के स्थान है। एजा बड़न लक्ष्मी जी, गणेश भगवान, यह मंदिर की बहुत सारा देवी देवता हमनी के घरे विराजमान बनी। एक तुलसी माँ का स्थान है जहाँ पर चरण पादुका वाला रंगोली बनावल बा। ये लगौले बनी, बहुत अच्छा लगता है। जा यह तुलसी माँ का स्थान जहाँ पर दिया जला के पूजा कइल बा। यह शिव जी के भी स्थान बा। ये हमारे रूम के पूजा का स्थान है जहाँ पर दिया जलता, बहुत सुंदर लगता। ये हमारे दादाजी हवन। पूजा हो गइल बा, देखी कितना बढ़िया लागता, कितना अच्छा लागता। आई रंगोली चरण पादुका वाला रंगोली है जो पूजा के स्थान पर लगावल जाला, बहुत अच्छा लगता, बहुत सुंदर लगता। यो रूम में हमारे दादाजी के तस्वीर बा जो कि फूल माला से सजावल बा। हमने के जितना भी स्थान होला सब जगह दीप जलावल जाला। गैस चूल्हा बा, सिलवट बा जौन पर मसाला पीसल जाला, एजो दीप जलावल रहे। पानी के टंकी बा, एजो दीप जलावल बा। घर के जो चौखट होला ओजो दीप जलावल जाला। और भी बहुत जगह दीप जलावल जाला। ई कुल एक हती कल जाला क्या कि लक्ष्मी जी के वास होखे, शुभ होखे। हर जगह हमने के देवी देवता का वास समझे नहीं जा, ऐसे हर जगह दीप जलावल जाला। चाहे वो चूल्हा होखे, चाहे सिलवट होखे, चाहे पानी के टंकी होखे, चाहे दरवाजा होखे, सब जगह दीप जलावल जाला ताकि हमने के समझे नहीं जा कि हर जगह भगवान जी विराजमान होलन। यही से घर पे पूजा पाठ हो गइल बा और अब हम जातनी देखी प्रसादी थाली लेके हमने के गांव के ग्राम बाबा के स्थान पर, जहाँ पर पूजा करे के बा, जल ढारे के बा, अगरबत्ती देखा के बा, प्रसादी चढ़ा के बा। देखिए हम आगे नहीं ग्राम बाबा के स्थान पर, ग्राम बाबा के स्थान जहाँ पर माइल बनी पूजा करे। हमें जब पूजा कर लेनी और पूजा करत हम वीडियो ना बनौनी, क्या पूजा करत हर समय वीडियो बनावला अच्छा ना लगेला, तो हम आराम से पूजा पाठ कर ले बनी। अब हम जाते नहीं घरे। ग्राम बाबा के स्थान से पूजा कैला के बाद हम घरे गए हैं। घरे गैला के बाद फिर घर से हम आ गए बनी अब अपन गांव के शिव मंदिर में, जहाँ पर शिव जी के मंदिर में अगरबत्ती जलावे के बाद और दिया जलावे के बाद चलो दिखाओ तनी। भैया मेरे गाँव के शिव मंदिर है। ये मंदिर के सामने महावीर स्थान है जहाँ पे झंडा लगल बा। ये जो पूजा होला, पूजा सब कुछ कर जा, दिया भी जलावल बा और मंदिर में आज बहुत ज़्यादा दिया जलावल बा, बहुत अच्छा लगता। ये हमने के शिव जी के मंदिर है, हमने के गांव के एजा शिव जी विराजमान बनी। चलिए पूजा पाठ कर ले के। देखिए हमने के शिव जी के मंदिर है, ये मुख्य मंदिर है। हमने के शिव जी बनी एजा। हम तो कल नहीं शिव जी के मंदिर में पूजा, अब हम चाहते नहीं घरे, और घरे गला के बाद घर के पूरा सजावट दिखाइम कि घर में का सजावट भइल बा, और माई बाबू से में मिलवाइम। दिवाली का शुभकामना आप सबके फिर से। चला चला तनी घरे जोर से ठीक है, तुम्हारे वीडियो का आएगा, देख लेना। हैप्पी दिवाली। देखिए पूरा गांव घर पूरा कैसे सज गया है लाइट से। गेट है हमने के घर के,
हेजा से जब हमने के प्रवेश करने जाते सबसे पहले मेन गेट आवेला, जहाँ पर 2 किस्म के झररी लागल बा। आम के पत्ता वाला जहाँ पर लिखल बा शुभ लाभ शुभ दीपावली रिद्धि सिद्धि, जन बहुत बढ़िया लगता है। ऊपर से ओकरा बाद हई वाला झररी लागल बा रंग बिरंगा, जो कि बहुत सुंदर लगता। और गेट पर दोनों साइड लक्ष्मी माँ और गणेश भगवान के तस्वीर बा, जहाँ पे दीप जलावल गइल बा। और नीचे चौखट के पास में भी दीप जलावल गइल। जितना भी गेट बा दरवाजा बा सब जगह दीप जलावल गइल। सजावट के लिए बनी है झालर वाला लाइट से, जो कि बहुत अच्छा लगता। मेन गेट पर झलरी लागल बा, जो कि कितना सुंदर लगता। ये दिखाओ तनी का सजावट कइल बा। ई गेट पर हम लगल बनी झालर, जो बहुत सुंदर लगता। ये हमारे रूम के गेट है, जहाँ पे जो लगल बनी झालर, जो कि बहुत अच्छा लगता। अभी बहुत जगह मोमबत्ती जला के घर के सजावे के बाकी बा, वो दिखाई। हम मोमबत्ती जला के घर के कितना बढ़िया सजा देले बनी। तो मोमबत्ती लाग गई, बढ़िया लगता। अब चला तनी पटाखा जलावल भी तनी शुभ मानल जाला। दिवाली के पूरा कल जाओ। पटाखा में से फोड़े नहीं ना, उम्र तब नहीं कि पटाखा फोड़े के। आज मार बाबूजी का तुम पटाखा फोड़े के उम्र होला का है। पटाखा बच्चन का तनी अच्छा लगेला। तो देखा हमरा लगा फुलझड़ी बा। अभी फुलझड़ी हम काहे जलाओ तनी काहे कि आज गए नहीं मार्केट, तो हमारे को कोई सब्सक्राइबर आप ही लोग जैसा वीडियो देखे वाला केहू हमरा के प्यार से गिफ्ट कैल से एगो रंगोली एगो फुलझड़ी। हैप्पी दिवाली माई, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। ये बहुत अच्छा जल रहा है, लाल रंग का जलत है ये, बहुत अच्छा लगा था। सब छोट बच्चन के है, बाकी कैसा लगा था बताओ तो। आज ये गिफ्ट के लिए बकरो थैंक यू। हैप्पी दिवाली। चला खत्म हो गए, खत्म हो गए, खत्म हो गए, खत्म हो गए। अरे बाकी रहे ये खत्म पहला के बाद ना साइड में एकदम एकांत जगह पे फेंक दा। अब बाकी दोसर पटाखा दिखाओ तरी हम कौन रखले बनी। यो देखा हाई ये पटाखा बीड़ी बम। बीड़ी बम के नाम से हमनी के तरफ आदमी कहता बीड़ी बम है। बाकी आप लोग के तरफ ये पटाखा के का नाम है बताइए लोग कमेंट में, अगर जलाओ तर लगता। तो फिलहाल एगो दिखाओ तनी कैसे फुटता। एगो हम रील्स बनौला रहनी एकरा के ऐसे रगड़ेगा बाबा माचिस लगा। देखा जल गई। देखा जब फूटी ए ओ फुट गई। तो कुछ ऐसा ही बस ये पटाखा फोड़त रहे के बाद ज्यादा नहीं है 20-25 गो बा बस ये है। अब फुलझड़ी जोन बा बस दिवाली ऐसे मनावत रहेगा बा। ये जब बनी हमार माई और बाबूजी बारी बारी हम दोनों आदमी से मिलवाओ तनी। ये हमार माई है। दिवाली बाय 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 तुरंत बाय बाय कहते। ये जबानी बाबूजी बोला हैप्पी दिवाली। और ये वीडियो जो बा सब केहू देखा था, जे हमरा के चिन्हता वो, जे नहीं चिन्हत वो। और सबसे पहले तो हमारे घर परिवार के जितने भी लोग बा जो दूर रहता, भैया भाभी दीदी भतीजा भतीजी भांजा भांजी और बहुत केहू जितना केहू बा सब केहू दूर बा। तो दिवाली में यह एगो माध्यम है जौन से हमनी के जुड़ सकत तनी जा। ता भैया भाभी दीदी भांजा भाजी पोता पोती सबके का कहल जाता रहा। हाँ सब जो जहाँ बात तहाँ अच्छा से रहो। हाँ मनाओ। सबके दिवाली के शुभकामना करता। सबके दिवाली के शुभकामना। ये जहाँ बा खुशी से रहो। दिवाली के दिन है, खुशी मनाओ। हैप्पी दिवाली। तो बस ये वो मैसेज रहे घर खाती छोड़े खाती। और जो भी लोग देखा था सबके हैप्पी दिवाली है ना। हैप्पी दिवाली। हाँ सबके। और सब लोग दिवाली मनाओ, लोग खुशी से अच्छा से रहो लोग। दिवाली के बाद फिर छठ भी आवे वाला। रोज रोज दिवाली मनाओ। रोज दिवाली मनाओ। अभी रोज खुशी से रहो। ई ना कि आज दिवाली बता आज खुशी बा, बराबर खुशी रहो। काफ़ी ज़्यादा अच्छा लागल माई बाबूजी के संगे दिवाली मनावनी। पटाखा भी फोड़ लेनी। एक दिन के तो दिन बा, सब टेंशन कम भुला के चेहरे पे स्माइल रखे के बा, खुश रहे के कोशिश करे के बा। अपना खातिर ना तो परिवार खातिर जरूरी बा। तो बस यही खातिर थोड़ा सा एंजॉय करनी। हम एंजॉय करम, हम खुश रहम तो माई बाबूजी खुश रहन, पूरा परिवार खुश रही। तो बस यही खातिर खुश रहे के पड़ल है, चाहे खुशी से चाहे जबरदस्ती, कैसे खुश रहे के चाहिए। अब जाते नहीं खाना खाए, मतलब पूरी